A1 म्यूजिक प्रेजेंट। अंजलि डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मदारपुर। से बानी रउआ वही लाठी कल पड़ल बानी पीछा पीछा कारी लेके धीकल भोरही से बानी रउआ वही लाठी कल पड़ल बानी पीछा पीछा कारी लेके धीकल। कुछ न करी हमर सिस्टर जीजा डाली ना रंग भीतर जीजा होली में बानी हीटर जीजा डाली ना रंग भीतर जीजा होली में बानी हीटर जीजा। ललका है रंग रउआ खलका में डाली चढ़ल जवानी के छाली रउआ खाली ललका है रंग रउआ खलका में डाली चढ़ल जवानी के छाली रउआ खाली पूरा मोरंग दी रजिस्टर जीजा डाली ना रंग भीतर जीजा होली में बानी हीटर जीजा डाली ना रंग भीतर जीजा होली में बानी हीटर जीजा। होली के मजा जीजा चोली से ली नशा के मजा पावर गोली से ली होली के मजा जीजा चोली से ली नशा के मजा पावर गोली से ली संदीप रंग गाल मिस्टर जीजा डाली ना रंग भीतर जीजा होली में बानी हीटर जीजा डाली ना रंग भीतर जीजा होली में बानी हीटर जीजा। अंजलि डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मदारपुर।